जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं हा आप मन ला अभी कक्षा छठवीं के अध्याय 6 के प्रश्नावली 6.1 के शुरुआत करत हन, ठीक है। तो संगवारी हो, आथन सीधा हमन प्रश्न म। पहला प्रश्न हमन ला बोलथे, अभाज्य गुणनखंड विधि से महत्तम समापवर्तक ज्ञात कीजिए, ठीक है। तो अभाज्य गुणनखंड मतलब आप मन का समझत हव? मतलब ऐसे हमन ला ये संख्या मन के गुणनखंड मिली जो ह अभाज्य रही, ठीक है। तो ये वाला विधि हमन ला पता चल गे। और महत्तम समापवर्तक के आप मन ला मतलब समझत हव कि सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है, यही होथे। तो एला मैं अउ आप मन ला डिटेल से समझा चुके हव मोर पुराना वाला वीडियो में, आप मन देख सकत हव। तो आवा हमन प्रश्न के हल करे के प्रयास करथन। तो देखव, 120 दे हे मोला, है ना, तो मैं एकर अभाज्य गुणनखंड निकाल लेथव, ठीक है। तो देखव, हमन का करथन, जब भी अभाज्य गुणनखंड विधि के उपयोग करथन तो हमेशा छोटे संख्या से भाग दे के शुरू करथन और बड़े संख्या की तरफ आगे बढ़थन, ठीक है। तो देखव, 1 से तो हमन हमेशा कोई भी संख्या में भाग देबो तो पूरा पूरा चल दिही। तो संगवारी हो, एकर कारण हमन एला 2 से भाग दे के प्रयास करबो। काबर? आखिरी ह 0 है, मतलब यह सम संख्या है, मतलब ये 2 से विभाजित हो जाही, ठीक है। तो देखव, 2 के पहाड़ा मैं ऐसे पढ़ाऊँ कि 12 ले ज्यादा मत होए, तो 2 छक्के 12। अब 2 के पहाड़ा ऐसे पढ़ाऊँ कि 0 से ज्यादा मत होए, तो 2 शून्य 0, ठीक है। संगवारी हो, अभी भी 0 हवय, मतलब एला 2 से विभाजित किए जा सकत है। तो देखव, 2 से भाग देथन एला, 2 के पहाड़ा ऐसे पढ़बो कि 6 से ज्यादा मत होए, तो 2 तिया 6, और 2 के पहाड़ा ऐसे पढ़बो कि 0 से ज्यादा मत होए, तो 2 शून्य 0, ठीक है। संगवारी हो, देखव, अभी भी 0 है, मतलब एला 2 से हमन भाग दे सकत हन। तो 2 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, ये 3 से ज्यादा मत होए, ठीक है। तो 2 के पहाड़ा एक बार पढ़बो तो हमन ला मिलही 2, 3 में 2 घटाबो तो 1 बचही, ये वाला 0 यदि एमे लिखबो तो वह बन गे 10। तो 2 के पहाड़ा अब ऐसे पढ़ना है, ये 10 ले ज्यादा मत होए, तो 2 पंचे 10, ठीक है। अब जाके संगवारी हो, ए हा पूरा पूरा विभाजित होइस, 30 हा। अब देखव, हमन ला मिल गे विषम संख्या 15, ठीक। अब हमन ला विषम संख्या 15 मिले है, तो हमन कभी भी विषम संख्या में सम संख्या के भाग नहीं दे सकन। तो संगवारी हो, एकर बर हमन देखबो कि अब बढ़बो, काबर छोटा से बड़े की ओर हमन जाथन, तो 2 से तो अब नहीं जाए, तो अब हम 3 से प्रयास करथन। तो 3 के पहाड़ा यदि हमन पांच बार पढ़बो तो 3 पंचे हमन ला मिल जाथे 15, ठीक है। अब संगवारी हो, आगे मेर 5, ठीक है। अब 5 ह 3 के पहाड़ा में तो आवे नहीं, 4 के पहाड़ा में भी नहीं आवे, तो 5 ह केवल 5 के पहाड़ा में आथे, तो 5 एकम 5, ठीक है। तो संगवारी हो, मोला जो ये 120 के जो अभाज्य गुणनखंड मिले हे, ओला मैं यहाँ लिख लेथव, ठीक है। येला आप मन ला लिखना है, समझना है, ठीक है। तो का का मिले रहिस हे संगवारी हो? संगवारी हो, हमन ला मिले रहिस हे संख्या 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 3 गुणा 5, यही मिले संगवारी हो, ठीक है। अब मैं निकालत हूँ ये मोर दूसरा संख्या जो मोला 204 दे हे संगवारी हो, एकर मैं अभाज्य गुणनखंड निकालत हूँ। तो देखव, छोटे से बड़े की ओर जाबो, ठीक है। तो 2 से शुरुआत करथन, काबर आखिरी सम संख्या, मतलब 2 से भाग हो जाही। तो 2 के पहाड़ा ऐसे पढ़ो, ये 2 ले ज्यादा मत होए तो 2 एकम 2। अब 2 के पहाड़ा ऐसे पढ़ो, ये 0 ले ज्यादा मत होए तो 2 शून्यम 0। अब 2 के पहाड़ा ऐसे पढ़ो, ये 4 ले ज्यादा मत होए तो 2 दूनी 4, ठीक है। अभी भी संगवारी हो, देखव, आखिरी हा हमर सम संख्या हरे, मतलब ये 2 से भाग चल दिही, ठीक है। तो 2 के पहाड़ा ऐसे पढ़ो, ये 10 ले ज्यादा मत होए तो 2 पंचे 10, ठीक है। और 2 के पहाड़ा मैं ऐसे पढ़ो कि ये 2 ले ज्यादा मत होए तो 2 एकम 2, ठीक है। अब देखो संगवारी हो कि 51 आहे, ठीक है। 51 ह काकर पहाड़ा म आथे? अब 51 तो विषम संख्या हो गए, तो संगवारी हो, एला हमन 3 से विभाजित करे के प्रयास करथन, ठीक है। तो देखो, 3 के पहाड़ा मोला ऐसे पढ़ना है, ये 5 ले ज्यादा मत होए, तो मैं पढ़े हूँ 3 एकम 3, ठीक है। अब एला घटाबो तो एमेर बचही 2, अब ये पीछे के 1 ला उतारबो ए मेरा, अब बन गया 21। अब 3 के पहाड़ा ऐसे पढ़ना है कि 21 ले ज्यादा मत होए, तो 3 सत्ते होथे 21, ठीक है। अब संगवारी हो, देखव, 17 केवल 17 के पहाड़ा म ही आथे, आप मन देख सकत हव। 5 के पहाड़ा म 15 आथे, 7 के पहाड़ा म 14 आथे, 9 के पहाड़ा म 18 आथे, 11 के पहाड़ा म 22 आथे, 13 के पहाड़ा म 26 आ जाथे। काबर विषम संख्या से केवल विषम संख्या म भाग जाही, एकर सेती मैं विषम संख्या के पहाड़ा पढ़त हंव। तो देखो, 17 के पहाड़ा हमन एक बार बढ़बो तो हमन ला मिल जही 17 एकम 17। तो संगवारी हो, जो मोला ये 204 के मोला मिले हे अभाज्य गुणनखंड, वो मोला का मिले हे? 2 गुणा 2 गुणा 3 गुणा 17, ठीक है। तो हमन का करथन, जब अभाज्य गुणनखंड विधि ला हल करथन, ठीक है, तो ए मेरा मैं हा का हल करथन, हमन देखथन कि कौन कौन से संख्या ह उभयनिष्ठ है, ठीक है। जब हमन महत्तम समापवर्तक निकालथन अभाज्य गुणनखंड विधि से, तो देखो, ए मेरा आप मन लिख सकत हव महत्तम समापवर्तक बराबर, ठीक है, एक 2 एमा है और एक 2 एमा है, मतलब एक ठो 2 बाहर आ गे, ठीक है, एक 2 एमा है और एक 2 एमा है, मतलब फिर से एक ठो 2 बाहर आ गे। अब देखो, एमा 2 है लेकिन एमा 2 नहीं है, लेकिन एमा 3 है और एमा 3 है, तो एक ठो 3 बाहर, ठीक है। अब देखो, एम 5 है, एम 17 है, तो अब नहीं है उभयनिष्ठ, कोई मा ऐसे कोई संख्या नहीं है इकर अलावा जो समान होय, ठीक है। उही ला बोलथन संगवारी हो हिंदी मा हमन उभयनिष्ठ, अउ अंग्रेजी मा आप मन जानना चाहो तो ओला कॉमन बोल देथन हमन, ऐसे कॉमन, ठीक है, एकर मतलब भी होथे उभयनिष्ठ। तो अब देखो, यदि एकर गुणा करहूं मैं तो मोला 2 दूनी मिल जही 4 अउ ओती हवय 3, ठीक है। अब 4 के गुणा 3 मैं करहूं तो मोला मिल जही 12। तो मोला महत्तम समापवर्तक का मिल गया संगवारी हो? 12, ठीक है। तो आप मन लिख सकत हो कि अतः 120 और 204 का महत्तम समापवर्तक 12 होगा, ठीक है, या है, ठीक है, 12 है या 12 होगा, ठीक है संगवारी हो। यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।